कोई बताहू का होइस तेला निपोरवा हो, बटर बटर देखत बोकरा असन। कैसे कैसे लोग रहते हैं यार, यार। भाई के रहन दे, मैं जात हूँ, जल्दी बगैर पूरा काम बात है, तुमन नहीं देख बताओ ते। अरे रुक, रुक, रुक। वो आंटी अपन बता रही ना, वो क्या अंकल है ना, अपन को बहुत अरे रुक, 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 अरे, मोर रात में का टेंशन लेते, मैं बताता ना। बात ऐसे होइस वो, अब का बताऊं मैं तोला, मतलब ना, 1 घंटा पहले के बात हरे, जब हमन ना दिबड़ू साथ दोनों का बैठे रहे हैं। और बिड़ू भाई क्या कर रहा रे बाप? यार बिड़ू, तू टिकटॉक वीडियो बनाता है ना? हाँ तो भाई, तू कॉमेडी वीडियो बस बनाता है यार, ऐसा वीडियो बनाना जिससे किसी को सीखने को मिले। अभी तो मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। ऐसा वीडियो बना रे बाप, तब एकदम मस्त लगे, एकदम वायरल भी होगा रे बाप, सही में बता रहा हूँ मैं। अरे बिड़ू भैया, ओकर से अच्छा नांगा बाबा नहीं बन जाता, सब तन ज्ञान बांटत फिरत रहूं। ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा, ये। इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है। और कॉमेडी में तो कुछ कंटेंट होते बड़े भैया, अब मैं तोला कैसे बताऊं। और रही बात पढ़े लिखे युवा मन ला, वो समझाए के, बने सीख दे के, वो मन ला का समझाबे दादा, वो मन तो खुद साले गुटखा, बीड़ी, माखुर, मंजन, दारू मन के पाछू दिखा रहे थे। शराब पीना स्वास्थ्य के हानिकारक है, गुटखा खाना स्वास्थ्य के हानिकारक, तेला पढ़े नहीं सकते, मतलब का ज्ञान दूं मैं, हाथ दू करे सीखते। सही बोले रे बाप, लेकिन ना सीख वाला वीडियो भी बना बाप, पे वायरल होगा, वायरल। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ये बात अलग है, लेकिन जो सीख मिलेगा वीडियो के माध्यम से ना, वो अलग बात। ठीक है, बनाना आप। हाँ भैया, ठीक है, ठीक है, बना दूँ। बाबू, का करत रे तुमन ह? ये दे तोर बर अउ बिड़ू बर नवा कपड़ा ला दे हूँ। अरे दादा रे, नवा? ऐसे क्या अपन के लिए भी लाया? अरे बाप, thank you uncle. हाँ, ये दे तोर बर। अरे दादा रे, अब्बड़ दिन मिले हस के, एकदम मस्त है। अउ ये दे बिड़ू बर। अरे कपड़ा तो नहीं लिया था। Thank you uncle, एकदम मस्त लग रही ला। वहाँ जाओ। कर मस्त आवे हो। है ना बिड़ू भाई, एकदम मस्त लग रहा ना कपड़ा। का करे बढ़िया रे, दिमाग खराब करा तो तोरा बने दिखा दे मोला। ले बेटा, तुम नवा कपड़ा देखो, मैं अब्बड़ प्यास लागत हे, पानी पी के आत हूँ कन। हाँ, घामे घाम जा रहे हो ना बाजार तन, तेकर से तियार इसने साले नहीं, आदमी मन नहीं रहा हूँ। हाँ, ठीक है, जा। हाँ, हाँ। अरे यार, एकदम मस्त नया कपड़ा। हाँ, नया कपड़ा का खुशबू से एकदम मजेदार रहता है रे बाप। अबे तू क्या देख रहा है? अरे बिड़ू भैया, तोर अच्छा लागत हे कपड़ा, ये ला तेरा रख ले रे भाई, बोला मोला देने यार, प्लीज यार। नहीं, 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 ये अपन रखेगा। दे ना। दे नहीं, अरे नहीं, दे, भाई क्या कर रहा है? अरे यार, दे नहीं। कितने तेजस्वी लोग हैं हमारे, कितने शानदार विचार रखते हैं जी। अरे यार, पूरा पकड़ के अपन के नया कपड़ा। भाई के तो तीर आँख में का करूं? मोरे ठीक है। कैसे बने रे कपड़ा मन? कैसे बिड़ू? ये फंस गया। अरे देखो ना अंकल, अपन का नया कपड़ा। अरे बाबू, बिड़ू भैया पसंद नहीं आते, कहा तो कपड़ा ला, वो वापस करो, कहा रही से, मोला बता रही से, वापस कर दे बाबू, बोलते हैं। अरे नहीं, अरे ऐसा नहीं होना, ऐसा नहीं हो रहा है। कैसे पसंद नहीं कपड़ा देखा, इतना मस्त सूट ला।